जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी। तो कैसे हो आप मन? आशा करत हो कि आप मन सब बढ़िया होहू, स्वस्थ और मस्त होहू। और आप मन ला बैकग्राउंड देख के तो पता चल गिस होही कि मैं आहूँ खेत, और खेत आज आप मन ला खेत के फाइनल लुक ला दिखात हव कि मैं खेत में कैसे, मतलब कैसे काम करत हव इतना धूप में। ये देखो, इतना धूप में कैसे काम करत हव, ओला दिखात हव। और ये देखो, हाथ में मैं का पकड़े हूँ, मैं हाथ में पकड़े हूँ रस्सी। तो रस्सी ला खेत पे का काम करत हूँ, ओला आप मन ला दिखात हव। तो चलो, ब्लॉग पे कंटिन्यू बने रहू। और बहुत ज़्यादा प्रकाश आथे, एकर नाम से ठीक से मैं देख नहीं पात हूँ, तो आप मन एडजस्ट कर लहू। और पसंद आही तो लाइक, शेयर और जेमन सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लहू। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे मोर फाइनल लुक। ये देखो आप मन, मैं तैयार हो चुके हूँ और ये पापा के जो कुर्ता वाला पहन चुके हैं, क्योंकि काम करना है तो ऐसे मतलब देह हाथ में पड़थे एकर नाम से। तो ये देखो, ये हरे मोर खेत के फाइनल लुक। और देखो, मोर अम्मा पापा छोटी मन चल दिस काम करे बर, मतलब कि बिड़ियाना है। ये देखो, रस्सी रखा है, आप मन ला दिखत होही। ये देखो, बहुत सारा रस्सी रखा हुए है। आज हमारा रस्सी से ना धान ला मतलब बिड़ियाना है, धान लुआ डारेन, मतलब धान की कटाई हो गया, बोला धान ला बांध के ले जाना है, मतलब धान ला बिड़िया के ले जाना है। तो एकर नाम से हम आहन। और ये हरे मोर फाइनल लुक। ये देखो कैसे दिखा, तो कमेंट करके जरूर बताहू। तो देखो, मन चल दिस, तो मैं भी जात हूँ। और ये देखो मन के खेत, और खेत में ओती वहाँ ओती ला आधा कर चुके हैं। और देखो अपन गए हैं ना ओती बा, तो ओती ला हमन कर चुके हैं ना, थोड़ा मतलब कि 25% हमन, मतलब 25% बिड़िया चुके हैं ना, और बाकी बाँचे है, तो आज में कंप्लीट हो जाही संगवारी हो। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। और अपन घर जाके अपन दिखाता हूँ कि हमन के जो संतरा है ना, वो कितना सारा फरे हे, ओला आप मन ला बताता हूँ। और एक बार आप मन ला सब पूरा एक भावल आप मन ला दिखा देता हूँ। तो हमन के जो घर में संतरा फरे है ना, वो बहुत ज़्यादा फरे है और बहुत टेस्टी लगथे। तो आप मन ला घर जाके दिखाहूँ कि कितना सारा फरे है तेला। ये देखो, अपन देख चुके हैं। और ये वाला जो खेत है ना, ये अभी 8 से 10 दिन तक नहीं होय, काबर कि ये थोड़ा कच्चा है और हमन के ह हो गए है। तो ये देखो हमन के खेत, और आप मन ला पूरा एक बार दिखा दिए। तो चलो, आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और कैसे बिड़ियाथन ओला अपन देखो। ये देखो संगवारी के रस्सी में कैसे बांधत हे। अब आके दिखा तो पापा। दिखाने लगा। बस। अउ ए हरे संगवारी हो श्री आंवला, जो आंवला बोलथे नहीं, वही जो थोड़ा बहुत फरे से ओकर मैं ना वीडियो बना दिए हूँ और ये आप मन ला दिखा दिए हूँ, ये मोर घर। तो संगवारी हो, आप मन ला मोर घर के कत्ता सारा, मतलब छीता बोलथो, संतरा कत्ता सारा फरे हो, आप मन ला दिखात हव। और आप मन ला मोर घर के संतरा ह ना कत्ता सारा फरे, आप मन ला दिखत हो। ये देखो आप मन, कत्ता मस्त फरे हे और बहुत टेस्टी भी लगथे खाने के लिए, मतलब खाथन तो। और रोज एला खेत लेके जाथन खाए बर, तो आप मन ला ठीक से दिखात हव। धूप के मतलब प्रकाश के वजह से ठीक से दिखत नहीं होही आप मन ला, बट दिखात तो बहुत ज्यादा फरे हवा। ये देखो आप मन, ये एकदम पास पास में, ये देखो एकदम नजदीक में ये दे जमीन, और ये जमीन से यहाँ पे दे मस्त पके हुए हवय संगवारी हो। ये देखो कत्ता पके पके, ये देखो आप मन, आप मन ला सब दिखत है कि नहीं? ये देखो जत्ता आप मन दिखत ना पीला कलर के, देखो सब पक गे, सब पक गे, एकदम नजदीक नजदीक में हेवय और बहुत टेस्टी लगथे खाए बर। हम रोज खेत लेके जाथन एला। और ये पता है हमन के घर के कैसे संतरा हे, जो है ना बारह मासी फरे थे, मतलब कि हमेशा फरे ही रहिथे हमेशा, मतलब फिर ये फल के फिर झड़ी, ओकर बाद फिर फलना स्टार्ट हो जाही इसने, मतलब हमेशा। ये देखो आप मन। तो वीडियो ला बस अते धुरी अते रखथन संगवारी हो। वीडियो अच्छा लगही तो आप मन लाइक कर दहू, शेयर कर दहू और सब्सक्राइब कर दहू। और बहुत मेहनत करे पड़थे, आप मन भी जानत हो, जो मन किसान हो छत्तीसगढ़ के, तो वैसे भी सब कोई मन धान के खेती करथे, तो आप मन जानत हो। तो चलो वीडियो ला अब आगे वाला जो वीडियो आही ओला आप मन भी देखो और मया दुलार भी दहू। आप मन धान के कटाई चालू करे हो कि नहीं करे हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो।